শুটিং করবি না ধরো তুই তাকে করে পূজা কাহে করে করবি কারা পূজা করে ঠিক কথা তোর গুরু কি হলো পেরো তার গুরুকে পেরো কাটা কହୁছে নেই এখানে কহুজি বেড়া হ্যাঁ बोले आले का हो सेशन झाड़ दे छुपी जाए अल्लाह ऐसे ही बाबा को जने सुन तो पूरा बाल कच्चे दे मोर पड़ा ना हो गया हां ना रखी ओ ओला चल के ना गला दे काहर जीवन के लोग ने ओला चला बाती अनुभव है जैसे आने के देबो ताके ठोक के भर के तोरा छोटा बच्चा कर गुरु बोल जाए